मैं लुथार कुजूर, सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट, कुंवर मुंडा से कहत हूँ, जे उड़ीसा में है। तो आज के शपथ पाठ में जितने छोटे बड़े भाई बहन, बेटे बेटियां, माया बाप उपस्थित हैं, सब संत मन के स्वागत करोना और जोहार। पिता परमेश्वर के अशेष धन्यवाद हो कि पूरे सप्ताह भर हमरे के बचाए के आज कर आराधना कार्य के लिए इस पवित्र विश्राम दिन में ले पहुंचा है। तो पिता परमेश्वर के सारे आशीष और वह लगिन भी धन्यवाद देवना। तो चलो, पाठ में जाकर पहले छोटा सा प्रार्थना करा। हे परम पवित्र सर्वास दीन दयालु प्रभु, रहोरे के अशेष धन्यवाद देवीला कि प्रभु तो सप्ताह भर हमरे के हर तरह के दुख तकलीफ से बचाते हुए प्रभु इस विश्राम दिन के देखे के लिए इतने तोर बेटे बेटी मन के सुजोग और समय दिले, सेका लगिन धन्यवाद देवीला। हमरे तो प्रभु काबिल नहीं रही, मगर तो राशि अनुग्रह कृपा हमरे पापी मन लगिन होला और ये समय सुजोग दिले, सेका लगिन भी धन्यवाद देवीला। और भी धन्यवाद देवी कि प्रभु तू हमरे के सबके अच्छा स्वास्थ्य के साथ इस दिन में आराधना करने लगे भी मौका दे। हे पवित्र दीन दयालु पिता, आज इस सबत दिन में तोर बचन में से जो कोनो सीखा, पढ़ा, सुना, तोर आशीष रखवाई चाहिला। प्रभु, हमरे सब तो पापी, अज्ञानी, मूर्ख मनुष्य की जे तोर गुड़ बात के, तोर योजना के, तोर इच्छा के समझे के नहीं पारिला। हे पिता, से लगिन प्रार्थना करीला तो हमरे के सब के पवित्र आत्मा से अगुए मददगार कि प्रभु तोर असीम बात, गुड़ बात के समझे पराव और दिन प्रतिदिन तोर संगे चले वाला बन सकब कि प्रभु हमार जीवन में तोर महिमा, स्तुति और प्रशंसा दिन प्रतिदिन होते रहो। इस छोटका सा विनती के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, सुन और ग्रहण कर, आमीन। तो बीते साबत हमरे देख रही अब्राहम एक विश्वास पुरुष, अब्राहम एक विश्वास पुरुष। तो अब्राहम कैसे एक विश्वास पुरुष होला? अगर हमरे देखा तो बहुत ही अचंभा लगेला, काहे कि इस त्रिमास में हमरे सृष्टि के बारे में देखा थी और परमेश्वर मनुष्य तथा इस धरती के जे कोनो भी है, सबके अपन नियत समय में उकर योजना के मुताबिक सृष्टि करलक और मनुष्य के हूँ छठवा दिन सृष्टि करलक। और हमरे देखी कि परमेश्वर के अद्भुत प्रेम मनुष्य में लगिन कितना आया है और सेकर से अब्राहम माने आदम से लेकर अब्राहम तक परमेश्वर मनुष्य मन लगिन योजना ऊपर योजना, योजना ऊपर योजना करते हुए उकर सुख, चैन, विलास और भलाई चाहे ना। तो ये परमेश्वर के अद्भुत प्रेम हमरे देखिला। तो आज हमरे देखाइला, बीते सबत हमरे देख रहे अब्राहम विश्वास के पुरुष। तो अब्राहम विश्वास के पुरुष कैसे होलक? तो परमेश्वर अपने आदमी मन से बहुत प्रेम करेला और ये प्रेम के चलते परमेश्वर बाप अब्राहम के उर देश से बुलायला, जेखन अब्राहम 75 साल के रहे और परमेश्वर के स्वागत के, परमेश्वर के आग्रह के, परमेश्वर के आज्ञा के अब्राहम निटल लेला और विश्वास के साथ अपन घर दूरा, परिवार, जाति बंधु, देश के छोड़ के वो अनजान देश में निकल जाला, जेके कि वो नहीं जानेला कहाँ जाते, का करी, परमेश्वर कहाँ होके अगुवाई करा थे, मगर परमेश्वर पर विश्वास करेला और वो चल जाला और परमेश्वर। अब्राहम के वादा करेना। वादा करेना और आशीष अब्राहम के द्वारा अपन वंशज के देवे के लगिन भी देवे ना। ये दूसरी वादा रहे। पहला वादा परमेश्वर नूह से कर रहे, वो भी हमरे देखिल कि उसमें भी मनुष्य मन के लगिन आशीष ही आशीष रहे। यहोवा अब्राहम के अपन विशेष मित्र होए के लगिन चुनेला। परमेश्वर अब्राहम के अपन एक विशेष दूत कहा या मित्र होए के लगिन परमेश्वर चुनेला। और परमेश्वर अब्राहम के बहुत सारे आशीष देवे के लगिन भी चुनेला। और हमरे देखिला परमेश्वर चाहता था कि अब्राहम जे कोनो आशीष भेटी उके आसपास के आदमी मन सिन बांटी। तो दुनिया के आदमी मन लगिन जे मन अंधेरे में आए, जे मन परमेश्वर के नहीं जाने ना, से मन लगिन अब्राहम एक उजियाला हेके। तो ई लेखे परमेश्वर अपन प्रियजन के अपन आदमी मन के अगुवाई मदद करेला। सेकर लगे पिता परमेश्वर के धन्यवाद मिला। बहुत सारे सुंदर चीज के हमरे के बीते सबक सिखा रहे। तो चलो आज जब आज के पाठ में जेकर शीर्षक है के अब्राहम के साथ समझौता। तो आज के पाठ के अब्राहम के साथ परमेश्वर के का समझौता होल हमरे देखा। आज के याद वचन कहेला, अब्राहम कहलक, हे प्रभु यहोवा, मैं तो निर्वाण को और मोर घर के अधिकारी ई दामिशिक वासी इलियाजर होई, अतः तोय मोके का देबे। परमेश्वर के अब्राहम सवाल के दे, तोय मोके का देबे। तो चलो आगे देखा परमेश्वर के योजना अब्राहम लगिन का रहे। हमरे बाइबल में पविला की परमेश्वर नूह संगे पहली वाचा कर रहे और दूसरा वाचा के समझौता अब्राहम संगे करे ना। नूह और अब्राहम संगे जे करार परमेश्वर करे ना, उकर में दूसरे आदमी मन लगिन एक आशीष सम्मिलित है। ठीक है, हमरे उत्पत्ति 17 के 7 और 13 के 20 में दिखिला। आदिमन लगिन इस समय में हमरे अब्राहम और उकर परिवार के अवस्था के बारे देखिला, जे उमनक जीवन भय और हंसी दोनों भय जाहे। बाइबल बतायल कि अब्राहम, सारा और हाजिरा हूँ डराए ना। इके हमरे उत्पत्ति 15:1, 18:15 और 21:17 में देखिला। आगे हमरे अब्राहम, सारा और इस्माइल के हूँ हंसे देखिला। उत्पत्ति 17 के 17, 18 के 12 और 21 के 9 में के भी देखिला। ये अध्याय हमें अब अब्राहम के हृदय में स्नेह, प्रेम संगे सोदोम के दुष्ट आदिमन लगिन परवाह के हूँ देखायला। अब्राहम चाहेल कि सब कर उधार हो, जैसे सारा, हाजिरा और लूत के हूँ। अब्राहम ठिन 3 मेहमान आए रहे, उमन के हूँ दयालु है ना अब्राहम। उत्पत्ति 18 के 6 में के देखिला। इस समय भीतरे परमेश्वर अब्राहम नाम के बदल के अब्राहम कर देवे ना, जेकर मने है के बहुत सारे जाति मनक पिता। उत्पत्ति 17 के 5 में के हमरे देखिला। ई वादा हमें दिखायल कि परमेश्वर ठिन अब्राहम लगिन निश्चित रूप से एक बड़का योजना है। तो तो का योजना है, चलो आगे हमरे देखा रबर के पाठ में, जेकर शीर्षक है के अब्राहम के विश्वास। उत्पत्ति 15:1 से 21 हमें देखा है कैसे विश्वास से जेक चाहिए। अब्राहम बेटा बेटी नी रहे से बहुत चिंतित रहें। सेकर से परमेश्वर अब्राहम से प्रतिज्ञा कराए ना, तोर एक बेटा हुई, उके उ सब कोनो मिली जे तोर ठिन आहे। उत्पत्ति 15:4 में के देखिला। अब्राहम परमेश्वर में विश्वास करेल और समझेल कि अपन दया से परमेश्वर करार के पूरा करवाएं। उत्पत्ति 15:6। रोमी 4:5 और 6 में पौलुस प्रेरित कैसे अब्राहम परमेश्वर ठिन धर्मी गिना गेला उल्लेख करेना। ई कहानी हमें रास्ता देखल कि परमेश्वर हमरे के बचाए। उ समय अब्राहम के छोड़ के केहो नहीं रहे जे ई लेखे विश्वास करत रहे। मिस्री मनक विश्वास रहे कि अपन अच्छा व्यवहार से अनंत जीवन अर्जित करे है। अब्राहम परमेश्वर के भेंट चढ़ाए के लिए पशु और पक्षी उपहार देवायना। ई जानवर मनक भेंट हमरे ऐ हमर पाप लगिन यीशु के भविष्य के मृत्यु के देखायला। पशु बलि के खाए के लगी उड़े वाला पक्षी आगे के साल में का मन होई उकार एक चिन्ह हेके। उत्पत्ति 15:9 से 11 में के देखिला। ई पक्षी अब्राहम के दिखाए कि उकर भविष्य पीढ़ी 400 साल तक मिस्र में दास के रूप में पीड़ित होवे। उत्पत्ति 15:13 और 16 में के पविला। उकर बादे उकर भविष्य के छवामन प्रतिज्ञा करल देश कनान में वापस जबाए। उत्पत्ति 15:16 में के देखिला। वचन हमें आगे कहेल कि सूरज डूबलक और अंधार होलक, तो एक अंगीठी जेकर से धुआं निकलत रहे, एक जलती मसाल दिसेला, जे ऊ टुकड़ा मनक बीच में होय के निकलेला। उत्पत्ति 15:17 में के देखिला। ई चिन्ह हमें देखायल कि परमेश्वर अब्राहम के भविष्य के छवामन लगिन अपन करार के पूरा करवाए और उमन के प्रतिज्ञा के देश देवाए। इके हमारे उत्पत्ति 15:18 में देखिला। ओहे दिन यहोवा अब्राहम संगे वाचा बांधेन और कहेन, मैं ई देश मिस्र के नदी से लेके फरात नदी तक तोर वंश के दे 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 हो। उत्पत्ति 15:18 में के देखिला। इसराइली मन लगिन करल प्रतिज्ञा परमेश्वर के अंतिम समय के आदि मन लगिन हो प्रतिज्ञा है के पिता परमेश्वर फिर से हमें वापस अदन बैठका में लनबाए, ठीक जैसे इसराइली मन के वापस कनान देश ले गलाए। आगे के पाठ में जब सोमवार के पाठ, उकर शीर्षक है के अब्राहम संदेह करेना। इके उत्पत्ति 16:1 से 16 में पविला। परमेश्वर अब्राहम के पुत्र देवे के प्रतिज्ञा कर रहे, मगर 10 10 बरस तक उमन के कोनो पुत्र नहीं होए ना। सेकर लगिन अब्राहम परमेश्वर में संदेह करे शुरू कर देवे ना। उत्पत्ति 15:2 में के देखिला। तब सारा के मन में एक अजब प्रकार के ख्याल आवेल कि ऊ अपन मिस्री दासी हजरा के अब्राहम के पत्नी होए के लिए देवेला, कि उकर ओर से परमेश्वर अपन करार के पूरा करो। मगर ई तो एक इंसानी सोच और विचार है के परमेश्वर के योजना ना लगे। वो जमाना में आदमी मन ओहे लेखे करत रहे जब बच्चा चाहत रहे। हमरे अब्राहम और सारा केर कहानी में आदम और हवा केर कहानी देखी, जेकर में एक लेखे विचार के पाविला। पहला विचार, सारा और हवा कहानी में प्रमुख भूमिका निभाना। दूसरा, अब्राहम और आदम परमेश्वर में भरोसा करे के बदले अपन पत्नी मनक आज्ञा मानेना। कहानी में हमरे देखिल कि सारा और अब्राहम के निर्णय से परमेश्वर खुश नहीं होए ना। पौलुस गलाती 4:23 से 26 में कहे कि परमेश्वर हमें अपन दया से बचाए ना, ना कि हमार अच्छा व्यवहार से। जब हमरे अपन जीवन में परमेश्वर के योजना के विरुद्ध जाइला, तो हमरे एखान और भविष्य में हूँ संकट में गिरीला। उत्पत्ति 16:1 से 16 में परमेश्वर कहानी के हिस्सा है, मगर सारा कभी परमेश्वर से बात नहीं करेला। परमेश्वर अब्राहम या सारा से बात नहीं करे के कैर के चुप रहे ना, कहे कि कहानी के पहला अध्याय में अब्राहम खिन कहे के लिए बहुत कोनो रहे, मगर वो चुप रहले। हजरा जब अब्राहम के घर छोड़े, तो परमेश्वर अपने के हजरा के दिखाए ना। उत्पत्ति 16 के 7 में हमरे के देखिला, परमेश्वर हजरा से घोषणा करेन कि उकर एक बेटा हुई, जेकर नाम इस्माइल हुई और उकर नाम केर मने परमेश्वर सुनेला हेके। उत्पत्ति 16:11 में के हमरे देखिला। हमार लगिन ओहे गलती करे कितना सहज हेके, जैसन अब्राहम और सारा हजरा संगे कर रहे और घर में मुसीबत आवेला हमरे देखिला। आगे जब मंगलवार के पाठ में शीर्षक है के समझौता के प्रमाण। उत्पत्ति 17:1 से 19 में के हमरे देखिला, अब्राहम परमेश्वर के संदेह करेला। उत्पत्ति 16 में देखिला और उकर संदेह उके परमेश्वर से अलग कर देवेला, मगर परमेश्वर अब्राहम के नी छोड़ेन और फिर से ओहे लेखे जुड़ेन, जैसे जिस रीति से उकर संगे अपन वाचा स्थापित कर रहे। परमेश्वर अब्राहम के एक समझौता के प्रमाण स्वरूप एक चिन्ह देवैना, ऊ है के खतना। खतना में लहू के बहेक शामिल है। निर्गमन 4 के 25 में के देखिला। ई खतना एक सब चित्तर है के जेके परमेश्वर हमार लगी हमार पाप लागिन बनाए रहे। ई विचार हमरे के देखायल कि अब्राहम के विश्वास उकर खतना से आगे परमेश्वर के संगे उकर संबंध के ठीक कर देलक। रोमी 4 के 11 में के देखिला, समझौता और खतना के चिन्ह हमें एक उद्धारकर्ता के पहले करार के याद रखे में हूँ सहायता करे, जे के परमेश्वर मनवा के दे रहे हैं। के उत्पत्ति 17 के 7 और उत्पत्ति 3 के 15 में सब सब दिखाला। अब्राहम से करार प्रतिज्ञा में दुनिया के सब आदमी मन लगिन परमेश्वर के बचाए के योजना शामिल है। सब खनक समझौता के प्रतिज्ञा। उत्पत्ति 17 के 7 हमें वो कहानी, वो काम दिखाए जेके यीशु करबाए। हमरे अब्राहम के ई करार में हमार लागिन क्रूस में यीशु के मृत्यु के देखिला। ओकर मृत्यु वो सब मन के अनंत जीवन देवी, जे विश्वास से ई उपहार के ग्रहण कराए ना। रोमी 6 के 23 और तितुस 1 के 2 में के हमरे देखिला, हमरे अब्राहम और सराय के नाम बदलेक में अनंत जीवन के प्रतीक के देखिला। अब्राहम, अब्राहम माने के सबसे सम्मानित बाप और। सारा केर अर्थ है के मोर राजकुमारी। बदले केर बादे अब्राहम होलक, जेकर माने बहुत से आदि मनक बाप और साराय केर होलक सारा, उकर माने हिके सब कर लगिन राजकुमारी या तो माता। उमनक बेटा इसहाक केर अर्थ है के उ हंसी। ई नाम हमें उत्पत्ति 17:17 में अब्राहम केर हंसे के याद करे लगिन सहायता करेला। ई हंसी हमें परमेश्वर के शक्तिशाली प्रतिज्ञा में अब्राहम के आश्चर्य के दिखाएला। हमरे देखिल कि कभी कभी अब्राहम के परमेश्वर में पूरा विश्वास और भरोसा में जेग लगिन दिक्कत होवत रहे। आगे जब बुधवार के पाठ में, जेकर शीर्षक है के प्रतिज्ञा के बेटा, के आप उत्पत्ति 18:1 से 15 में के हमरे बिस्तार से पविला। अब्राहम के घर में जितने कोई रहे, सब के खतना होएला। सेकर से इस्माइल और अब्राहम के सब सेवक मन के हूँ खतना करल जाएला। उत्पत्ति 17:23 में के देखिला। सब पुरुष मन खतना हुआल बादे परमेश्वर अब्राहम के पासे आवेना और अब्राहम के एक बेटा हुए के प्रतिज्ञा करेना। उत्पत्ति 18:1 से 15 में हमरे देखिल कि तीन अनजान मेहमान अब्राहम ठिन आवेना। अब्राहम वो मन के दया देखेना और भोजन वस्तु के व्यवस्था कर के सेवा करें। परमेश्वर अब्राहम के दया काम लगिन उके प्रतिफल भी देवैना। ई कड़ी धूप के समय रहे और यहोवा अब्राहम के दर्शन देवैना। उत्पत्ति 18:1 में के देखिला। पर्यटक इस समय में प्राय रेगिस्तान में नहीं आवेना। सेकर लगिन अब्राहम अनजान मन से मिले के लगिन दौड़लाए और बातचीत करें। उत्पत्ति 18:2 में के देखिला। उस समय अब्राहम 99 साल के रहे और ई तीनों में से एक के नाम एडोनाई रखेला, जेकर अर्थ है के मोर प्रभु। उत्पत्ति 18:3 में के देखिला। ई नाम प्राय परमेश्वर लगिन उपयोग करल जाएला। उत्पत्ति 20:4 और निर्गमन 15:17 में के हमरे देखिला। अब्राहम उमनक भोजन समय में बगल में खड़ा होई के उमनक जरूरत के ख्याल रखत रहे, उमनक सेवा करे के लगिन तैयार रहें। उत्पत्ति 18:8 में के देखिला। अब्राहम ई बात के एक अच्छा उदाहरण है कि हमें अपन घर में अदुई मानक स्वागत कैसन करे के चाहिए। इब्रानी 13:8 में के देखिला कि जब अपन घर में कोई मेहमान आवे तो ओकर कैसे सेवा शुद्धि हमरे के करे के चाहिए। अब्राहम एक अच्छा उदाहरण है। बाइबल हमें बताया कि हमार घर में मेहमान मानक स्वागत करे एक मसीही के तौर पर से हमार धार्मिक कर्तव्य है के जब हमरे अपन घर में दूसरा मन के स्वागत करी तो हमरे स्वयं परमेश्वर के स्वागत करीला। इके मत्ती 25:35 से 40 में यीशु मसीह खुद उदाहरण के तौर पर बता रहे हैं। परमेश्वर के भूखा और जरूरतमंद अजनबी में अधिक देखल जाएला। जे लेखन परमेश्वर अब्राहम ठिन अलाए, ओहे लेखे यीशु के देखी जे स्वर्ग छोड़ के ई धरती में अलाए, मनुआ के बचाए के लगिन एक मानवीय सेवा के हिसाब से। इके फिलिपी 2:7 और 8 में हमरे देखिला। यीशु हमें बचाए के लिए, परमेश्वर के प्रतिज्ञा के पूरा करे के लिए धरती में अलाए। ओहे लेके परमेश्वर अब्राहम और सारा से अपन वादा के पूरा करे के लगिन अब्राहम जाके आवेना। कि उ मना के एक बेटा होई। अब्राहम पासे परमेश्वर के अवेक उकर प्रतिज्ञा के सुनिश्चित करेला। इके हमरे देखिला उत्पत्ति 18 के 10 में। आगे जाब गुरुवार के पाठ में, जेका शीर्षक ही के सदम में लूत। लूत अब्राहम के भतीजा रहे। इके हमरे उत्पत्ति 18:16, 18 के 16 से लेके 19 के 29 में हमरे सदम के हालात के बारे पढ़िला। परमेश्वर अब्राहम के बेटा के आशीष देवे बादे सदम बारे, जहां लूत रहेला, अब्राहम से बातचीत करायना। अब्राहम के हमरे एक नबी या विशेष दूत के हिसाब में भी देखिला। अब्राहम एक भविष्यवक्ता के हिसाब से पापी मन के और खराब आदमी मन के बचाए के लगिन परमेश्वर से प्रार्थना करायना। जे तीन अजनबी आए रहे, उमन से दुई सदम बटे चल गेले। उकर अवस्था और सदम में का होते सके देखे के लिए, परखे के लिए। मगर अब्राहम प्रभु के आगे खड़ा रहे रही के प्रार्थना करत रहे सदम के बचाए के लगिन। एके हमारे उत्पत्ति 18 के 22 में देखिला। सो अब्राहम नहीं चाहत रहे कि सदम के परमेश्वर जब नाश करी, उमें जितना धर्मी आदमी मानना है, उमन के हूँ नाश कर देवा। मगर उ नगर के आदिमन के जीवन बचाए के लगिन परमेश्वर से सौदा भी करायना। मगर बड़े दुख के बात है कि उ नगर में 10 ऐसे हूँ अच्छा सदमवासी नखाए, जेकर से उके परमेश्वर नाश नहीं करता है। उत्पत्ति 19:4 से 10 में वचन हमें देखल कि सदम नगर बहुत ही दुष्ट है के सदम लागिन आखिरी रात आवेला और शहर ऊपरे काला बादल छाई जाएला। काला बादल एक संकेत है के जे परमेश्वर के भीषण क्रोध के देखायला कि सदम लगिन परमेश्वर के कार विचार और कार योजना आया है। काला बादल आए के छाई जाएला और ये परमेश्वर के क्रोध के सदम लगिन देखायला। नाश करे वाला स्वर्गदूत शहर में आवेन, मगर नगर के आदमी मान सुख और संपन्न होए के सपना देखायना। सदम के आखिरी दिन ओहे लेखे आहे जैसे आगे रहे। रात जब आवेला, शहर के आदमी मान आनंद के तलाश में इकट्ठा होना और भीड़ लगाना। ऊ मन केवल ऊ आनंद के खोज करें, जेके ऊ मन ऊ समय पाए सकेना और आए के लूत के घर के चारों ओर घेर जाए ना। आखिरी में परमेश्वर केवल लूत, उकार स्त्री और दुई बेटी के बचायना। इके हमारे उत्पत्ति 19 के 15 में देखिला। लूत के दमाद मान उकर बुलाए के नी विश्वास करें और शहर में रहे ना। उत्पत्ति 19 के 14 में देखिला। उत्पत्ति 19 के 21, 25 और 29 हमें देखाल कि सदोम पूरा नष्ट हो जाएला जलती आग और गंधक से। सदोम के ओहे लेखे भटकाल गेला जैसन जल प्रलय परमेश्वर के बनल सब चीज के उलट देलन। के हमारे उत्पत्ति 6 के 7 में देखिला। परमेश्वर के बनल सब चीज के उलट देलन। सदम संगे जे होला, उ एक चिन्ह हमार लगिन है के ई आज हमें देखल कि अंत समय में का लिखे हुई। के यहूदा के वचन 1 से 7 में हमरे देखिला। तो आज हमार लगिन सवाल है, का हमरे इकर लगिन तैयार रही जे दूसरी आगमन में यीशु मसीह इस दुनिया के आग और गंधक से नष्ट करवाएं? चलो आगे जा। शुक्रवार के अतिरिक्त अध्ययन में अब्राहम परमेश्वर से सोदोम के आदमीमन के बचाए के लगिन प्रार्थना करे ना, क्योंकि हमारे उत्पत्ति 18:22 से 23 में देखिला कि अब्राहम का लिखन परमेश्वर ठिन बार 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 प्रार्थना करे कि इतना हो पाए, इतना रह पाए तो तय का नष्ट कर देवे। अब्राहम के प्रार्थना से हमें पापी मन के लगिन प्रार्थना करे के लगिन उत्साह होइक चाहिए। आज अब्राहम जैसे सोदोम के आदमी के बचाए के लगिन परमेश्वर से बार बार दुहाई देवत रहे, वही लेकिन आज हमरे मसीही भाई मन के भी पापी मन लगिन प्रार्थना करे चाहिए और कि वो मन परमेश्वर के दया दृष्टि में आबाए और बैठ सकबाए। परमेश्वर के उतार हमें देखायल कि वो हमेशा क्षमा करे लगिन तैयार है। परमेश्वर पूरा शहर के आदमी मन के बचाए सकेल, अगर एक छोटका समूह भी उकर लगिन वफादार होबाए। आज हमरे चारों बटे आदमी के बर्बाद होए देखिला। उमन के बचाए के लगिन आज कितना विश्वासी भाई बहन आगे आवाएं, उमन के लगिन प्रार्थना करे और उमन के परमेश्वर के जीवित बचान सुनाए के लगिन। अब्राहम के आत्मा स्वयं यीशु के आत्मा है के यीशु हमें पाप से बचाए के लगिन कितना कीमती कीमत चुकालाए क्रूस में अपन जान दे के। तो चलो आज हमरे सोचा, का हमरे यीशु ठिन जाए और उके ग्रहण करे के लिए तैयार रही? परमेश्वर ई वचन में आशीष देव। तथा चलो के अंत करे के लिए हमरे प्रार्थना में जब। हे महान आकाश और पृथ्वी के सृष्टिकर्ता दीन दयालु प्रभु, रौरे के धन्यवाद देविला कि प्रभु, आज के पाठ से तो हमरे के बहुत ही गंभीर और जीवनदायक वचन सुना ले। हे पिता, हमरी कर योग्य तो नहीं रही, मगर तो राशि अनुग्रह कृपा होला कि ये अद्भुत बात मन के आज हमार सामने रख ले, जे के हमरे पढ़ली सुनली। हे पिता, हमरे ना नलायक आदमी मन की हमरे ना शक्ति ना समर्थ है। हे प्रभु, तोर से दुहाई देविला, तो हमरे के दिन प्रतिदिन तोर संगे रहे और तोर साथ चले बुले लगिन पवित्र आत्मा के अगुवाई मदद दे कि प्रभु, दिन प्रतिदिन तोर संगे रहे के काबिल ठहरा और तोर आवे तक अपने के शुद्ध और साफ रख सकब और तोर जो इच्छा और योजना है प्रभु, उके एक दूसरे तक भी बांट सकब और दुनिया में जितने भाई बहन अज्ञानता अंधार में यहाँ है तो सच्चाई के नहीं जाने ना, उमन लगिन प्रभु हमरे विनती कर सकिला और तोर उद्धार के वचन के उमन तक पहुंचाए सकब, जेकर से कि प्रभु, उमन तोर उद्देश्य और योजना के स्वीकार करे के भला हो पाए और सोदोम और गोमरा के जैसे परमेश्वर नाश कर लाए, वो नाश से बचे के वाला बन सके। इस छोटा से विनती के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, ग्रहणीय हो तो तोर महिमा राज में स्वीकार कर। आमीन। धन्यवाद।